बाबा जी, बाबा। खुश रहो बेटा, जो मांगोगे सो मिलेगा बेटा। ओहो, अच्छा बाबा जी, आदमी किस काल से मरेगा बाबा जी? आदमी विष काल से मरेगा बेटा। जय हो बाबा जी, बाबा जी। अच्छा, सबसे बड़े भगवान कौन सा भगवान है बाबा जी? भूसड़ी। कैसे? ते भूसड़ी में अगरबत्ती नी जलाबे, तोर प्राण ले दिही। हाँ। पथरा भगवान में जलाबे, नी जलाबे, चल दे। हाँ। एकर तो लेबल है केछुआ छाप। हाँ। पथरा के तो लेबलो नहीं है रे। अरे जय हो बाबा जी की, जय हो बाबा जी की। अच्छा ये बताओ बाबा जी, आदमी और कुकुर में का अंतर है बाबा जी? आदमी ले एक पाव देबे, कुकुर ले एक पाव पियाबे, कुकुरे रहे। हाँ, हाँ। आदमी ले एक पाव पियाबे, तुरंत कुकुर हो जाए। ओहो, जरा भी आदमी कर सम्मानजनक शब्द नहीं है यार। स्वास्थ्य अच्छा नहीं, इतनी आना चाहिए मेला मड़ई। अरे, राम राम भाईजान। आधा पादा, आधा पादा, ए बराबर। अच्छा, तुम कहाँ से आए हो जी? What is your name? I wishing you are happy new Raipur. Is a Vivekananda birthday शहर, हमर रायपुर गढ़बो नवा छत्तीसगढ़ वीडियो वर्ल्ड। मने गढ़बो छत्तीसगढ़, यहाँ पूरा गड़बड़ छत्तीसगढ़ दिखत है। अच्छा, पानी कांजी। पानी कांजी कैसे तुम्हारे यहाँ? Water is the morning is the red घड़ा is good water is coverage area is बाहर है। गुजरात is Porbandar is Narmada border. इसे नागा बाबा, इसे राजिम। नागा बाबा is Rajim is Ukhra चैनल। बड़ा गंभीर स्थिति है। अच्छा, खेत खार कति के तुहर लोग लइका बाल गोपाल? मोर 9 एकड़ 15 डिसमिल जमीन है। हैं? 9 एकड़ 15 डिसमिल। देखा कते का रे तुहर जमीन ह? चला, यहाँ नर्मदा पार ले दिखही। अच्छा, ये वाला हरे। ले देख, पूरा पलाट ला। अरे बाप रे! जहाँ तक नजर जात है, वहाँ तक देखना का। ओहो, हरे हरे का। हाँ, हाँ, तेकर ओ पार। हैं? तेकर ओ पार। हाँ। वो तो मसान घाट है बे। यार, मसान घाट तो इतना सुंदर। हाँ। देखबे तोर मन ऐसे लगही, हाँ, कि पहले मर जाओ तब घर जाओ। अरे। ऐसे है, देख, ओकर ओ पार। अच्छा, ये वाला हरे का? हाँ, तेकर ओ पार 15 डिसमिल जमीन है, ते मोर है। हैं? तुमन अच्छा बड़े किसान हो, हमन अतका दिन के खेती बाड़ी करत हन, तो 1 डिसमिल नहीं ले सके हन, और 9 एकड़ 15 डिसमिल कथस, मोला 15 डिसमिल भर दिखत है, 9 एकड़ कहाँ है? मोर नौ लड़का। हैं? मोर नौ लड़का ते ह 9 एकड़ जान। अउ 15 डिसमिल। एमे मोला बोलथे नर्मदा समिति के अध्यक्ष हा। हाँ, हाँ, हाँ। कि एमे का बोबे? का बोत हो? तो मैं कहेंव, का बोहूँ, मैं गरीब आदमी है। हाँ, हाँ। तो वो कथे समिति के अध्यक्ष हा, अच्छा। कि इहाँ बहुत सगा सोदर आथे, चरबज्जी नहाए खोरे बर आथे नर्मदा में। हाँ, हाँ। ते चाय पत्ती बो देते। त मैं गेंव दुकान। किराना। 10 रुपया के टाटा टी लाएंव। अच्छा। खेत में छीतेंव। हाँ। वो तुरंत बनगांव हो गे, नर्मदा कोन का है? तो वह चाय पत्ती खेत में छीते, वो कहाँ जाही? वो तो असम में होथे रे चाय पत्ती ह। तो मोला फेर बोलिस इहाँ के समिति सेवक हा। हाँ, हाँ। वो कथे सोयाबीन बो दे। अच्छा। तो मैं गेंव दुकान, एक बोरा सोयाबीन के बरी लाए, लाए। पानी छीतेंव तुरंत फूल गे। ओहो, बाप रे, गधा नहीं तो। सोयाबीन के बरी ह साग रांधे काम आथे, वो खेत में छीतबे कहाँ जाही रे? अब मोर दिमाग खराब हो गे। अब का बोत हस ते हा? अब मैं धनिया बो दूं। ए! धनिया नहीं बोना। एक काम कर, अंडा बो दे। अब मैं स्कूल में आमलेट पहुंचाए जाऊं। हाँ, कुपोषित बच्चा मन ला अंडा बांट। 19 कोइन में झन भेज दूं अंडा पहुंचाए बर मैं। हाँ, वो मन भी प्रोटीन के काम करही, आपके वही ठीक है फसल है। सुने, अभी का काम करत हस? अब का बताओं, का काम ल कबे, उहाँ राजिम गेन। हाँ। उहाँ ले उहाँ गेंव। अच्छा। उहाँ ले नर्मदा गेंव। त मैं कई जगह तोला खोजेंव, अमराबे नइ करे, कहाँ गे, कहाँ आए ते? लॉकडाउन लग गे ना यार, काला दिखबे ते। अच्छा, मैं भाई कई जगह देखेंव। ये कुंभ में, वो कुंभ में, कोई जगह पहुंचाबे नइ करे, ओमन खबर नइ देस आंव कहिके। मोर स्वर्गवास हो गे। अरे, कइसे जी? मैं केदारनाथ चले गेंव। वहाँ? उहाँ मोटर बोहा गे, होटल बोहा गे, सर्विस बोहा गे, सड़क बोहा गे। हाँ। मैं भर बाँचेंव। अरे, ते कइसे बाँच गे? टिकट नइ कटा रहेंव साले। ओ, बड़ा बुद्धिमान आदमी हो आप भी। उहाँ मोर जेल हो गे। अच्छा। जेल में खुसरनेच वाला हों। हाँ। भूपेश बघेल निकल गे। मुख्यमंत्री। हाँ। हाँ। त मैं कथों, आपके जमानत हो गे दाऊ जी। त हम किसान के बेटा रे साले, हमला का जमानत के जरूरत हे? हाँ, हाँ। सीताराम समधी कहिके उही किहिस हे। हाँ। अउ अंदर हो गेंव। हाँ। अंदर में गेंव, सलमान खान ला पहुंचा लेंव। अरे बाप रे। आसाराम ला पहुंचा लेंव। सब आसाराम हो गे। राम रहीम ला पहुंचा लेंव। ओहो। तीनों झन तीन दू पांच खेलत रहय। त सलमान खान कथे, हाँ। हनीप्रीत हो जाते त चीपो गधी खेलते। बाप रे, उहाँ ले भागेंव ते सेप्टिक में घुस गेंव। ओहो। सेप्टिक में बूड़ गेंव। अरे। उहिंचे से मोर स्वर्गवास हो गे। ओहो। उहाँ गेंव। हाँ। स्वर्ग लोक में। अच्छा। भूपेश बघेल के दाई पहुंचा लेंव। ओकर माता जी ला? हाँ, वो कथे, यहाँ दे, हमर मइके के सगा आत हे भारत देश से, कथे। ओहो। उहाँ रंग रंग के घड़ी लगे रहय। कइसे जी? मैं पूछेंव डोकरी ला, ये कइसे रंग रंग के घड़ी लगे हे, अनबन बजत हे? हाँ, हाँ, हाँ। वो कथे, देश विदेश के घड़ी हे, जइसे जइसे भ्रष्टाचार होथे, हाँ। ओकर हिसाब से घड़ी मन किंजरथे। चलत हे। हाँ। हाँ। त मैं कहेंव, भारत देश के घड़ी कहाँ हे? हमर। हाँ, त वो कथे, वो तो यमराज के खोली म पंखा काम करत हे। अरे। रख मार दे हे कथे। अरे बाप रे, इतना भ्रष्टाचार। ओहो। तभे बोरक तंगई चलत साले के। हाँ, त अभी ते कुछ मिस्त्री काम वगैरह का काम करत हस? अभी मैं नया रायपुर में हूँ, मकान नंबर नहीं मिले हैं। हैं? त नया रायपुर में इसे तोला कइसे मकान नंबर नहीं मिले? कौन सा मकान में रहथस? सेप्टिक रूम में रहथों। त उहाँ का करथस जी? छबई काम करत हूँ। त मिस्त्री हँव कहिके नहीं कहास यार। ओकर बाद वो कुछ काम करत होबे? मैं भागवत गीता काम करत हूँ। धर्म प्रचार करत हस। धर्म प्रचार करत हूँ नर्मदा में, जइसे अभी बुलाए हे। हाँ, हाँ। तो इहिचो मैं भागवत बांटे बर आया हूँ। तो भागवत भी पढ़थो? भागवत करवा सकथो तो आप करवा लो आप। नहीं, आप आए हो तो हम 2 मिनट कम से कम भागवत के। नहीं, आप में दम है तो करवा लो। नहीं, हम चढ़ोतरी भले चढ़ाबो, नहीं चढ़ाबो, अलग बात है। मैं तो बहुत कम में बोलथों। अच्छा। अउ बहुत कम में समझना है। मोला। बस। अच्छा, तो कइसे ढंग से शुरू करथो भागवत ला? जइसे आप इहाँ कोई मर गे, हर गे, हाँ, हाँ। ओमे खुशी में भागवत करवाथे। मरही त दुख में करथे जी, खुशी नहीं होय। त साल भर श्रद्धांजलि के बात कराबे त खुशी हे का गा? मर गे के माई पिला लाड़ू माड़ू, हाँ, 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 हाँ। पूरा घर ला झाड़ू बहार के चालू कर दे। त साल भर के बाद खुशी ही आही। अरे भागवत अगर ते कोई कहानी, कोई तोर ऊपर गुजरत हे तोर घर में, तब करा सकथस ते। आत्म शांति बर। शांति बर। हाँ, हाँ। वो ठेका होही तोर मोर। रुपया भर। रुपया नहीं गा, खाना दाना। नारियल कतिक लेथो? गोड़ हाथ चपकइया। नौ नारियल में हो जाही। वो अपने अपन फूटत जाही, मैं 9 दिन ले बोलत जाही। अउ नहीं फूटी त हमर मुड़ी फोरहू। ओला मैं खुद फोरहूँ। अच्छा, तो शुरू ले, कइसे ढंग से चालू करूँ भागवत? भागवत भगवान की जय। सम्प्रति वार्ताः श्रूयन्तां प्रवाचकाः। बलदेव बावानां सागरम् इति सिद्धं नमामि। गच्छामि। अच्छा। अंधरा कहे के। भागवत भगवान की जय। दोनों हाथ उठा के भागवत भगवान की। हाँ। जय गुरुदेवा। टुडुन टुडुन। जय गुरुदेवा। टुन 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 टुन। ब्रह्म स्वरूपा निराकार रूपा। जय। इस प्रकार जी। राधा रानी, हाँ। कृष्ण ललना, हाँ। दोनों सब जमुना किनारे, हाँ। महादेव पास, जी। नर्मदा किनारे, हाँ। वॉलीबॉल खेल रहे हैं। हाँ। तो क्या कहते हैं? क्या कहते हैं? कन्हैया जी माता से। बांसुरी के माध्यम से। राधा है गोरी से, ब्रज की छोरी से, ब्याह रचा दे मेरी माँ। भागवत भगवान की जय। कारी नाग नर्मदा से निकल के डसने लगे। हाँ। यमराज जी। जी। इस प्रकार हाँ। सज्ञान हो जाते हैं राधा कृष्ण। तो क्या कहते हैं राधा जी कृष्ण से? क्या कहती हैं? बड़ा नीक लागे। नहीं, कृष्ण जी कहते हैं राधा से। हाँ, हाँ। बड़ा नीक लागे रानी, पतर पतर कनिया को। बड़ा नीक लागे राजा, बड़ा नीक लागे रानी, बड़ा नीक लागे राजा। भागवत भगवान की जय। ईश्वर को जानते हो? नहीं। भगवान को जानते हो? सत्य को जानते हो? नहीं जानों। तो नहीं जानते हो तो इनके बारे में बात करने से क्या मतलब? पहला दिन भागवत खत्म। इति सिद्धं नमामि। दूसरा दिन भागवत चालू। भागवत भगवान की जय। जय गुरुदेवा। जय गुरुदेवा। ब्रह्म स्वरूपा निराकार रूपा। जय गुरुदेवा। भागवत भगवान की जय। ईश्वर को जानते हो? सत्य को जानते हो? हाँ। भगवान को जानते हो? नहीं। सब कुछ तो तुम खदर मसर जानते हो, इसलिए दूसरा दिन भागवत खत्म, तीसरा दिन भागवत चालू। जय गुरुदेव, जय गुरुदेव। देवा, देवा। भागवत भगवान की जय। ईश्वर को जानते हो? हाँ। सत्य को जानते हो? हाँ। भगवान को जानते हो? नहीं जानों। क्या घंट जानते हो? जाओ सब्सक्राइब करो यूट्यूब। जितेन साहू। चल भाई।